आप मन के बहुत ज्यादा कमेंट आत रहिस हे कि मम्मी बात काबर नहीं करे, काबर नहीं बोले, वीडियो में काबर नहीं आए करके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। और अभी सुबह सुबह के टाइम हरे, मैं नहा धो के छत में आ गए हूँ, अभी वीडियो शूट करूँ करके। आज बाल बाल धो के नहाए हूँ, काबर कि आज हरे शुक्रवार, हमन रहिथन महालक्ष्मी माता के उपवास। और इधर रिया बेबी भी सुबह से आज नहा धो के तैयार हो गई ना बेटा। गुड मॉर्निंग बोलो। आप मन ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। अभी पूजा पाठ चलत हे नीचे में, ओकर बाद चाय वगैरह लेबो हमन ह। ओकर बाद फिर मैं ह एकर दादा और पापा के लिए खाना बनाहूँ। तो चलो फिर ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आथे तो लाइक जरूर कर दे करो, बताए करो कैसे लगथे। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब जरूर कर दू। इंस्टा में फॉलो नहीं करे हो, फॉलो कर लेहू, ब्लॉग विद रोशनी मोर आईडी हरे। तो चलो संगवारी हो, मिलथव मैं ह थोड़ी देर के बाद में। दोनों हाथ से पकड़ और गोल गोल घूम। नहीं मम्मी। चल गोल गोल घूम। ए, पिया पाती मैं कर लूँ। तो संगवारी हो, अभी हमन जाथन नीचे और बाबू ला हे गोपाल कृष्ण आरती बहुत ज्यादा पसंद है, है ना बाबू, है ना? और इधर स्टाफ के मन भी आ चुके हैं, हेमंत, संत और भागवतास। चलो। ए बाबू, कैसे उतर रही हो? उतर पा रही हो? आ जाओ। 3 hours later. तो अभी हमन पीबो चाय। सब झन सो के उठ गए हैं दोपहर में, है ना? बेबी, मैं, मम्मी, और फिर ओकर बाद हमन करबो अभी पूजा वैभव लक्ष्मी माता के। तो ब्लॉग में बने रहो कंटिन्यू आप मन ह। चलो फिर चाय पी लेथन, ओकर बाद मिलथन आप मन से। तो फाइनली चाय बन के रेडी हो गई। ये देखो तैयार हो गई चाय। उपवास में ना दूध के चाय पीबे ना, थोड़ा एनर्जी आ जाथे, तेखर सेती दूध के चाय बनाए हंव। वैसे बनाते नहीं बीच बीच में, लेकिन ब्लैक वाले चाय ज्यादा पीते। तो संगवारी हो, ये देखो पूजा के तैयारी हो गए है। अभी हमन ह पूजा करेंगे। कमल फूल भी हमर घर के पास में रहिसे, तो तोड़ के ला ले हन। अब चलो पूजा करथन। आप मन के बहुत ज्यादा कमेंट आत रहिसे कि मम्मी बात काबर नहीं करे, काबर नहीं बोले, वीडियो में काबर नहीं आए करके। तो ये देखो आज वीडियो में लेके आए हंव, है ना? तो कुछ बोल दो संगवारी मन ला। मैं आप मन के परीक्षा देखत रही हूँ कि मोर बिगर मन अच्छा लगथे कि नहीं लगे के, ओकर वजह से मैं बात नहीं करत हूँ। ऐसे कोई बात नहीं है कि मैं गुस्सा में होत रही हूँ कि मम्मी बात करत हे, ओकर आवाज सुने बर तरसत हे, नहीं करत हे, कमेंट करत हे, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। और मैं ऐसे कोई गुस्सा उस्सा नहीं हूँ संगवारी, लेकिन ना तबीयत थोड़ा से ठीक नहीं रही। तो चलो संगवारी हो, फिर पूजा ला स्टार्ट करथन, बने रहो ब्लॉग में कंटिन्यू आप मन ह। माता मैया तुम ही जग माता, सूर्य चंद्रमा धावत। तो संगवारी हो, फाइनली हमन पूजा पाठ कंप्लीट कर डलेन। देखो धूप बत्ती के लग गे, सब हो गे, भोग भी लग गे माता रानी ला। अब चलो प्रणाम कर लेथन। तो संगवारी हो, पूजा पाठ हो गे कंप्लीट। बहुत ज्यादा गर्मी है, एकदम गर्मी लग गे। तो अभी मम्मी ह रील्स के शूटिंग करवात हे, ओकर बाद फिर मिलथव आप मन से खाना पीना बनाते बनाते, है ना। आज हमन बनाबो मटर पनीर के सब्जी। आप मन सोचहू कि उपवास है तो मटर पनीर के सब्जी बनात हे ऐसे करके, लेकिन नहीं, ऐसे बात नहीं है। मटर पनीर लाए रखा रहिसे, 2 दिन हो गए रहिसे, तो फिर सोचे हूँ कि आज ही बना देथव करके। तो चलो फिर। 1 hour later. तो संगवारी हो, हमर मन के आज के वैभव लक्ष्मी व्रत के पूजा हा कंप्लीट होइसे अभी, है ना। अभी तीन उपवास अउ रखना है हमन ला, आठ हो गए। दो रखना है और एक में उद्यापन कराना है, तीन बचे हैं। तीन बचे हैं अभी। तो फिर तीन के लिए अभी रहिबो आने वाला शुक्रवार बीच में ना थोड़ा सा गैप कर देंगे संगवारी, कहीं बाहर जाना हो जाथे। खराब है बीच में। और कहीं कहीं आना जाना भी हो जाथे। हमेशा रहिथे ना, ओकर वजह से कम, अभी गैप कर दे रहे हैं। तो संगवारी हो, आप मन ला अनंत चतुर्दशी की ढेर सारी शुभकामनाएं। भगवान गणेश जी आप मन के जीवन में ढेर सारी खुशियां लाए, आप मन ला बहुत सारा आशीर्वाद दे, आप मन के जिंदगी के विघ्न ला हमेशा हरत रहय, आप मन ला बुद्धि प्रदान करत रहय और आप मन ला आशीर्वाद देवत रहय, साथ साथ हम मन ला आशीर्वाद देवे भगवान ह। तो संगवारी हो, आज आप मन ला हमन ह एक ज्ञानवर्धक बात बताने वाला हन। आप मन ध्यान से सुनहू, है ना, बहुत अच्छा लगही आप मन ला। हमन जब जाने हन ना, त हमन ला भी बहुत खुशी होइसे, अच्छा लगिसे, तो आप मन ला बता देथन करके सोचे हन। तो मम्मी बताही, महू सुनहू चुपचाप बैठ के। नहीं, तहूँ थोड़ा बहुत बोलबे। हाँ, ले, मैं सुनत हँव। जैसे गणेश विसर्जन हमन करथन, 10 दिन रखे के बाद 11वां दिन में गणेश विसर्जन होथे। लेकिन कई झन के मन में प्रश्न होथे कि गणेश विसर्जन काबर होथे? है नी? हर झन पूछथे। हाँ। कई झन जानथे गणेश विसर्जन करना हे, यानी करना हे, लेकिन ओकर महत्व नहीं समझे। मैं बता देत हँव कि गणेश विसर्जन एकर सेती हमन करथन कि वेद व्यास श्लोक भागवत के महापुराण लिखे धरिस ना, तो हाँ, श्लोक बोले ना, तो सुखदेव जी कहिथे कि सुखदेव जी ल बोलथे कि मैं हा श्लोक बोलत हँव, तोला लिखही कोन के? सुखदेव जी ल पूछथे वो व्यास जी ह। तो सुखदेव जी बोलथे कि गणेश जी लिखही। गणेश जी ल बोल के दे, तो गणेश जी ल बोलथे सुखदेव ह, वेद व्यास। तो बोलथे कि मैं श्लोक बोलत हँव, ओला लिखे काम तोर ए, ऐसे कहिथे गणेश जी ल। तो ठीक है कहिथे, ठीक है बोलथे गणेश जी ह। तो गणेश जी के प्रश्न रहिथे कि मैं लिखना चालू करहूँ, लेकिन बीच में ते बंद मत करबे बोलना, तब तो मैं लिखहूँ, ऐसे कहिथे। तो व्यास जी ह बोलथे कि मैं हा एक मनुष्य हूँ, मैं एक मनुष्य हूँ, अउ ते हरस भगवान। तो भगवान से गलती नहीं होय, लेकिन मनुष्य से तो गलती होही ना, ऐसे कहिथे। तो बोलथे ठीक है, चल, ऐसे कहिथे। तो मैं श्लोक बोलत जाहूँ, अगर जैसे कुछ गलत होथे तो ओला ते काट काट के सुधार के लिखबे, ऐसे कहिथे गणेश जी ला। तो गणेश जी बोलथे चल ठीक है से। तो जैसे व्यास जी ह श्लोक बोले के चालू करिस, तो गणेश जी लिखे के चालू करिस। तो लिखे के चालू करिस ना, तो लिखत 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 10 दिन हो गए। अब 10 दिन होइस ना, तो वो थकबे नहीं करिस वो गणेश जी ह। तो व्यास जी बोलथे, मोला बोलत नहीं थके हँव, नहीं थके हँव, लेकिन ये लिखत भी नहीं थकत हे। ऐसे कहिके ना अपन हाथ से ना ऐसे स्पर्श करथे ओकर हाथ ले ना, तो एकदम गरम हो जाथे ओकर हाथ ले। तो हाथ ह गरम होथे ना, तो व्यास जी बोलथे, बुखार में तप जाथे, एकदम गरम हो जाथे शरीर ह। तब बोलथे कि मैं ह बोलत ले नहीं ये करे हँव, तो मैं एक काम करत हँव, अपन श्लोक ला यहीं पे विराम देत हँव। ऐसे कहिके ना व्यास जी ह विराम देथे। ओकर बाद ना गणेश जी ला लेके ओला नदिया में डुबा देथे। नदिया में डुबाथे ना, तो नदिया में डुबाथे तो ओह एकदम ठंडा हो जाथे, शीतल हो जाथे, शीतल हो जाथे, एकदम ठंडा हो जाथे। तो ठंडा होथे ना, तहाँ ले गणेश जी ह आशीर्वाद देथे। आशीर्वाद देथे, जा आज मोला ते नदिया में डुबा के आज मोर शरीर ला ठंडा करे हस, तो जा ते जेन भी ये करबे, 10 दिन ले मोर पूजा पाठ करबे अउ ओकर बाद विसर्जन करबे। तो मैं तोला आशीर्वाद देत हँव, जेन भी मोर 10 दिन रख के पूजा पाठ करही, ओकर हर मनोकामना पूर्ण होही। मनोकामना पूरा करहूँ। यही कारण है संगवारी हो, जो विसर्जन कर। हाँ, निगेटिव बिल्कुल मत लहू, हमन ला जो जानकारी रहिस हे, ओला हमन आप मन तक पहुँचाए हन। अउ अगर इसने जानकारी चाहत होहू त कमेंट करके बताहू, हमन ह अपन ब्लॉग चैनल में, अपन ब्लॉग चैनल में कुछ कुछ नॉलेज दे जाबो आप मन ला। तो संगवारी हो, ये देखो सब्जी बन के तैयार हो गई, मटर पनीर के भुंजिया बनाए हँव। यहाँ पे दाल भी बन चुके हे, चावल भी बन गए हे। तो चलो फिर फलाहार करथन हमन। चल, चल ना खाबे, चल। तो संगवारी हो, ये देखो बाबू सब्जी ला चीखे बर बैठे हे। मटर पनीर, पनीर, पनीर ला खा डरे हे, मटर ला छोड़ दे हे। कैसे लगत बाबू? कैसे लगत बेटा? हाँ? ए, ये इसका टेस्ट अच्छा नहीं है मम्मी। अच्छा नहीं लग रहा है? क्या खाई तू? मटर को खाई कि पनीर को खाई? मटर पनीर को। हेलो गाइस, मैं हूँ जिया, आप सभी का स्वागत कर रही हूँ। और मेरा लुक देखो। लुक देखो, मेरा लुक देखो कहाँ। तो संगवारी हो, अभी हो गए हे समय ह 7:30। अउ बाबू ह भोग लगा दी, देखो। भोग लगा दी। मम्मी फरहार करे बर बैठे, अभी लक्ष्मी माता के उपवास हे त। अउ बाबू ए मेरन दाल ला निकाल निकाल के टेस्ट करत हे। अरे लक्ष्मी मैया ही है। एकरे अंदर समाए हे लगत लक्ष्मी मैया। नहीं, मैं भारत माता हूँ। भारत माता। तो चलो संगवारी हो, फलाहार कर लेथन, ओकर बाद मिलथन आप मन से, है ना? ये देखो, और मैं भी अभी दाल निकाले नहीं हँव, निकालहूँ, महू बैठे हँव खाना खाए बर। तो संगवारी हो, हमर आज के वीडियो रखथन अतने दूर तक। मोला उम्मीद है कि आप मन ला हमर आज के वीडियो पसंद आए होही। अगर पसंद आए होही तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहू। और इंस्टा में फॉलो नहीं करे हो, फॉलो कर देहू, ब्लॉग विद रोशनी मोर आईडी हरे। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड नाइट।